नमस्कार बंधुगण मु बबिता आसी जाइछि मोर यूट्यूब चैनल बबिता मोटिवेशनल रे आज आउ एक नुआ विषय वस्तु नहीं बंधुगण आजिर विषय वस्तुटी होछि सम्मान। सम्मान प्रत्येक को भल लगी थाए छोट हो बड़ बड़ हो वयस्क हो जेके हो ना कहीं समस्त को आज्ञा सम्मान भल लगी थाए समस्ते एटी सम्मान लोभी समस्त को एटी सम्मान भोक समस्त को भल लगी थाए असम्मान कहीं मध्य चाहती नहीं आज्ञा किंतु आपण जानिछंती एठी केते जण प्रकृत सम्मान पाई थांती आज्ञा आगे तो पद पदवी को देखी आर्थिक अवस्था को देखी किंबा कोनोसी प्रभाव को देखी आम माने बहुत जन को बहुत सम्मान दे थाउ किंतु प्रकृत सम्मान केते जण दे थांती आज्ञा मोर कहिबार अर्थ होची आमे जेमती ठाकुरंग पाखरे दी प्रकार भक्ति थाए आज्ञा भय भक्ति आ प्रेम भक्ति किछि जण ठाकुरंग पूजा करती विश्वास करती केवल भୟରେ जदि पूजा न करी जदि एटा न करी ताहले काले मोर कोन खराब ही जीवो काले काले कोन अमंगल ही जीवो सेथिपय आज्ञा से माने डरी किना पूजा करती इच्छा नथिले मध्य बाध्य बाधकतारे डरी किना भୟରେ पूजा करती आउ किछि जण आज्ञा प्रेम भक्ति करती जो माने कि से जदि ठाकुर को पूजा न करिवे मुंडियाटे न मारिबे ठाकुर को दर्शन न करिवे ठाकुर चिंता न करिवे तांको शांति लागे नाही से माने शांति पाई से माने गोटे खुशी आग्रह रे से माने पूजा करती सेटा होची प्रेम भक्ति सेतिरे कोनोसी स्वार्थ न थाए कोनोसी भय न थाए ठीक सेमिति आज्ञा सम्मान रे मध्य सेई बोली दी प्रकार सम्मान अछि भयपूर्ण सम्मान एवं प्रेमपूर्ण सम्मान भयपूर्ण सम्मान टे आज्ञा अधिक मधुर लगी थाए कहीं जड़े भय आपन को सम्मान दौची माने से आज्ञा आपण जी हजूर करी हाथ जोड़ी बहुत किसी शो कर थाए कहीं से आपन को भय करुची जदि सम्मान नदब काले आपन तार किसी क्षति घटे देबे आपण को ठारू पाउथवा लाभटी काले से हरई बसिबो ताले जोटी लाभ रहिला जोटी स्वार्थ रहिला जोटी आशा रहिला जोटी भय रहिला आज्ञा से सम्मान असली सम्मान नुह मु बहुत लोकों को देखी पद पदवी को देखी क्षमता को देखी प्रभाव को देखी लोके सामने रे आज्ञा आपण करी बहुत सुंदर भाव में कथा लगती किंतु आज्ञा ठीक से व्यक्तिटी पछटी रे ताकू निंदा करती ताकू गाली दियंती ता विरुद्ध रे विभिन्न प्रकार चर्चा करती आश्चर्य लगे आज्ञा एई मनीष ताकू एते सम्मान दउथला किंतु आज्ञा प्रकृत सम्मान होची आपण निर्भीक भाव बिना स्वार्थरे बिना लोभरे बिना आशारे जन को सम्मान जदि करिपारछंती ताले सेटा होची प्रकृत सम्मान सेटा एते मधुर ही न थाए आपण दरकार पड़ले से लोकटी सामने रे जुक्ति तर्क कर देबे किछि जदि भूल देखिले किछि जदि आपण को ठीक लागिलानी आपण तार पदवी आपण तार आर्थिक अवस्था आपण तार प्रभाव को केयर न करी आपण सिटे जुक्ति भी कर देबे से भाबिबो जे ए व्यक्तिटी बहुत माने अभद्र ए व्यक्तिटी बहुत उद्धत ये मते सम्मान दो नहीं से व्यक्तिटी केते सम्मान दउची ए व्यक्तिटी मते सम्मान दो नहीं किंतु आज्ञा से प्रकृति रे जानि पारे नहीं जे सेई व्यक्तिटी पछरे गाली करूची एवं ए व्यक्तिटी सत्य कहिबा को विश्वास करथबारु सत्य कहिला एवं से जगह रे आपन को लागिला असम्मान कला बोली किंतु ता मन रे आपन को प्रति ता ठारू अधिका सम्मान अछि किंतु करिबा कोन आज्ञा आम पाखरे एमिति किसी जदि मेसिन थांता कहार अंतर को जदि देखी होथांता आज्ञा एठी मु कहिबी जेते संपर्क भल अछि सेतिरु अधिकांश संपर्क भांगी जाता एवं प्रायतः खराब संपर्क जोड़ी ही जाता कहना एठी कहार अंतर को आज्ञा देखी हुए नहीं केवल ऊपर कथाभाषा ऊपर व्यवहार रु मनीष जन को जज कर दे थाए ताले एही जिनसर फायदा नहीं आज्ञा किछि जण अछंती जो माने खूब माने कौन कहिबी माने मुखा पिंधी अभिनय करि पारंती सेमानकर भितरे किछि थाई से माने मुखा पिंधी ऊपर अभिनय करी लोकों को निजर करि पकांती किंतु समस्ते सेमते न थांती आज्ञा किछि जण स्पष्टवादी थांती भितरे जहा बाहर ता से माने मुखा पिंधी अभिनय करि पारंती नाही छलना करि पारंती नाही सेमानकर अंतर एवं बाहर रूप गोटिए से माने जहा भावंती ताहा कहंती ताहा करंती तांकर मेल थाए भावना कर्म भितरे तांकर मेल थाए एवं तांकर बाणी रे मध्य ता सहित मेल थाए तो से माने आज्ञा
ସମ୍ମାନ ଦଉଥିଲେ ବି ଲୋକ ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ, ସେଟାକୁ ସେମାନେ ଅସମ୍ମାନ ବୋଲି ଭାବିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତିରେ ଦେଖିବେ ସେଇମାନେ ହିଁ ପ୍ରକୃତ ସମ୍ମାନ ଦେଇଥାନ୍ତି, ଯିଏ ଆପଣଙ୍କୁ ଭୟ କରେ ନାହିଁ। କାରଣ ଯିଏ ଭୟ କରିକି ସମ୍ମାନ ଦଉଛି ଆଜ୍ଞା, ସିଏ ପଛରେ ନିହାତି ଗାଳି ଦେବ। ଯଦି ତାର ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଭୟ ନାହିଁ, ତାହେଲେ ସିଏ ପଛରେ ବି ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବ। ମୁଁ ଦେଖିଛି କିଛି ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ଥାଆନ୍ତି, ପିଲାମାନଙ୍କୁ ବହୁତ ଡରେଇକି ରଖନ୍ତି। ପିଲାମାନେ ତାଙ୍କ ଆଗରେ ପାଟି କରିବାକୁ ଡରନ୍ତି, କଥା କହିବାକୁ ଡରନ୍ତି, କିଛି ଗୋଟେ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ସେ ପ୍ରଶ୍ନଟି ପଚାରିବାକୁ ଡରନ୍ତି। ଆଜ୍ଞା ସେଭଳି ପିଲାମାନେ ଆଜ୍ଞା ଆପଣ କରି ନିଜ ପିତାମାତାଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ବ୍ୟବହାର ଆଗରେ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ପଛଆଡ଼େ ଆଜ୍ଞା ସେମାନେ ଗାଳି ଦେବାର ମୁଁ ଶୁଣିଛି। ପିତାମାତାଙ୍କୁ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ କହିବାର ମଧ୍ୟ ମୁଁ ଶୁଣିଛି। ସେ ଆଜ୍ଞା ଆପଣର ଲାଭ କ'ଣ? କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଏମିତି ଦେଖିଛି ମୁଁ, ଯୋଉ ଆଦିବାସୀ ପରିବାର ଗୁଡ଼ାକ କେତେଟା ଉଦାହରଣ ଦେବି, ସେମାନେ ବା ଆରେ ବା ଯାରେ ଆ ଯା କରି କଥା ଲାଗନ୍ତି। ଆଜ୍ଞା ଆପଣ ତାଙ୍କ ଭିତରେ ନଥାଏ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ଏତେ ଭଲ ପାଇବା ଥାଏ ତାଙ୍କ ମନରେ, ଯୋଉଟାକି ଆଜ୍ଞା ଆପଣ କହୁଥିବା ଲୋକ ଭିତରେ ନଥିବ। ଏତେ ଭଲ ପାଇବା, ଏତେ ସମ୍ମାନ ଥାଏ ତାଙ୍କ ଭିତରେ। ତାହେଲେ ଆଜିର ଯୋଉ ସମ୍ମାନଟା, ଆଜିର ଯୋଉ ଭଲ ପାଇବାଟା ଆଜ୍ଞା କେବଳ କଥା ଭାଷା ଉପର ଦେଖା, ସେ ଯୋଉ କହନ୍ତି ସୋନେସ୍ ଭିତରେ ସୀମିତ ହେଇ ରହିଗଲା। ପ୍ରକୃତରେ ଅନ୍ତର ଭିତରକୁ ଆମେ କେତେ ଦୂର ଶିଖେଇ ପାରିଲେ ଅନ୍ତର ଭିତରୁ ସମ୍ମାନ ଦେବା, ଅନ୍ତର ଭିତରୁ ଭଲ ପାଇବା, ସେ ସବୁ ଭାଷାରେ ରହିଗଲା ଆଜ୍ଞା। ଆଜ୍ଞା ଆପଣ କରୁଥିବା ପିଲାଟି ବାପା ମାଙ୍କ ବିଷୟରେ ଯେତିକି ଭାବିପାରେ ନାହିଁ, ଶିକ୍ଷିତ ପିଲାଟି ଯେତିକି ଭାବିପାରେ ନାହିଁ, ଗୋଟିଏ ମୂର୍ଖ ଆ ଯା କରୁଥିବା ପିଲାଟି ଆଜ୍ଞା ତାଠୁ ଅଧିକା ଭାବିଥାଏ, ଅଧିକା ସମ୍ମାନ ଦେଇଥାଏ। ମୁଁ କହୁନାହିଁ ସମସ୍ତେ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଯାହା ମୁଁ ରିଏଲାଇଜ୍ କରିଛି, ଏଇସବୁ ଜିନିଷ ଆଜ୍ଞା ହେଉଛି ଏଟର୍ନାଲ ଜିନିଷ। ଭଲ ପାଇବା, ସ୍ନେହ, ଶ୍ରଦ୍ଧା, ସମ୍ମାନ, ଆନ୍ତରିକ ଜିନିଷ, ଏଗୁଡ଼ାକୁ ଭାଷାରେ ଆପଣ ବାନ୍ଧନ୍ତୁନି। ଆପଣ ଏଟାକୁ ଫିଲ୍ କରିବା ଜିନିଷ, ଫିଲ୍ କରନ୍ତୁ। ଫିଲ୍ ଯଦି କରିବେ, ଆପଣ ଅସଲି ନକଲି ମଣିଷର ଚେହେରାରେ ଯୋଉ ନକାବ ଲାଗିଛି, ଯୋଉ ମୁଖା ଲାଗିଛି, ତାକୁ ଖୋଲି ଦେଇ ଚିହ୍ନି ପାରିବେ। ତେଣୁ ଆଜ୍ଞା ମିଛ ସମ୍ମାନ ପଛରେ ପଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ, ଅସଲି ସମ୍ମାନ ପଛରେ ପଡ଼ନ୍ତୁ ଏବଂ ସାମ୍ନା ଲୋକଟିକୁ ସ୍ୱାଧୀନତା ଦିଅନ୍ତୁ। ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଲେ ସେ ନିର୍ଭୀକ ହୋଇପାରିବ ଏବଂ ନିର୍ଭୀକତା ରହିଲେ ସେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରକୃତ ସମ୍ମାନ ଦେଇପାରିବ। ଆପଣ ଯଦି ସ୍ୱାଧୀନତା ନ ଦେବେ, ଭୟ ଦେଖେଇବେ, ଆପଣ କେବେ ପ୍ରକୃତ ସମ୍ମାନ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ଏତିକି କହି ମୁଁ ମୋର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ମୋର ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ ଏବଂ ଆଜ୍ଞା ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ଯଦି ନୂଆ ହେଇଥିବେ ତାହେଲେ ମୋ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।